एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख समाचारें कन्नै में पंकज कोहली। देसै दे आला फौजी नेतृत्व ने आखेआ ऐ जे अग्निपथ योजना गी लागू करने दा मुक्ख मकसद होर मते युवाएं गी बलें च शामल करना ऐ। अग्निपथ योजना गी वापस लैने दा कोई सोआल गै पैदा नेईं होंदा। फौज ने हिंसा दी निंदेआ करदे होई आखेआ ऐ जे दंगा करने आह्ले फौज दा हिस्सा नेईं होङन। कश्मीर घाटी दे कुपवाड़ा ते कुलगाम जिलें च होए दे द'ऊं बक्ख-बक्ख टाकरें च सुरक्षा बलें कुल चार आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं दिल्ली च प्रगति मैदान संगठित ट्रांजिट कारीडोर दी मुक्ख सुरंग ते पंज अंडरपास राष्ट्र गी समर्पित कीते। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। देसै दे आला फौजी नेतृत्व ने आखेआ ऐ जे अग्निपथ योजना गी लागू करने दा मुक्ख मकसद मते युवाएं गी बलें च शामल करना ऐ। फौजी मामलें सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त सचिव लेफ्टिनेंट जनरल अनिल पुरी होरें अग्निपथ योजना बारै बोलदे होई आखेआ ऐ जे एह् बड़े चिरै थमां बकाया पेदा इक सुधार ऐ, जिसी हून अमल च आंदा जा करदा ऐ। लेफ्टिनेंट जनरल पुरी होरें इब्बी गलाया जे बक्ख-बक्ख मंत्रालयें ते मैह्कमें पासेआ अग्निवीरें लेई आरक्षण बारै कीते गेदे ऐलान योजनाबद्ध तरीके कन्नै कीते गे न ते एह् ऐलान अग्निपथ योजना गी लेइयै कीते गेदे बरोध प्रदर्शन जां हिंसा गी दिखदे होई नेईं कीते गे न। उनें आखेआ जेकर कोई अग्निवीर देसै दी सेवा दरान सर्वोच्च बलिदान दिंदा ऐ तां ओह्दे परोआरै गी 1 करोड़ रपें दा मुआवजा दित्ता जाग। लेफ्टिनेंट जनरल पुरी होरें इब्बी गलाया जे सियाचिन ते होरनें मुश्कल इलाकें च जेह्ड़े भत्ते नियमित सैनिकें गी ऐल्लै दित्ते जा करदे न, उऐ भत्ते अग्निवीरें गी बी दित्ते जाङन। उनें एह् ऐलान बी कीता जे अगले 4-5 ब'रें अंदर फौज च 50,000 थमां 60,000 जवानें गी भर्थी कीता जाग ते एह् गिनतरी बल्लें-बल्लें 90,000 शा 1 लक्ख तगर पुजाई दित्ती जाग। देसै दे आला फौजी नेतृत्व ने अज्ज एह् साफ करी दित्ता ऐ जे अग्निपथ योजना गी वापस नेईं लैता जाग। फौज ने इस योजना बारै होआ'रदी हिंसा दी निंदेआ कीती ते गलाया जे दंगा करने आह्ले फौज दा हिस्सा नेईं होई सकदे न। अग्निपथ योजना खलाफ चला'रदे बरोध प्रदर्शन दे चलदे अज्ज रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें बैठक लाई। बैठक च त्रौनें फौजें दे अध्यक्ष मौजूद हे ते उनें ताजा हालात पर चर्चा कीती। रक्षा मंत्री हुंदी त्रौनें सेनाएं दे प्रमुक्खें कन्नै एह् दूई बैठक ही। भारती वायु सेना नै इस नमीं योजना बारै व्यापक जानकारी दित्ती। त्रौनें सेनाएं नमीं योजना तैह्त अग्निवीरें दी अगले ब'रे जून म्हीने थमां तैनाती करने दी योजना त्यार कीती दी ऐ। भारती जनता युवा मोर्चा पासेआ प्रदेश प्रशिक्षण पर अज्ज पत्नीटॉप थाह्र इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होर बतौर मुक्ख परौह्ने उत्थें मौजूद हे। अपने संबोधन च डाक्टर सिंह होरें आखेआ जे पिछले 8 ब'रें दरान भारत नै नेकां चुनौतियें दा पूरी तगड़ेयाई कन्नै मुकाबला करदे होई ना छड़ियां बेशुमार उपलब्धियां हासल कीतियां न, सगुआं केईं सुधार आह्न्नियै लोकें दे जीन गी सखल्ला बी बनाया ऐ। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई श्री सिंह होरें अग्निवीर योजना बारै आखेआ। ये अपने में एक बहुत ही बढ़िया और दूरगामी योजना है, जिसके तहत जो बिल्कुल बेरोजगार हमारे युवा हैं, उनको 4 बरस तक अपनी सेवाएं देने का अवसर रहेगा। उसके उपरांत उनमें से कुछ एक मुस्तकिल तौर पर फौज में भर्ती रहेंगे, उसका भी उनके पास एक मौका रहेगा। यदि नहीं रहते तो उनको दूसरे व्यवसायों में भी प्राथमिकता दी जाएगी, आर्थिक तौर पर भी और दूसरे सहयोग के थ्रू भी। कहीं ना कहीं इसका दुष्प्रचार कर करके ऐसा भ्रम पैदा किया जा रहा है कि इसके द्वारा जो पिछली व्यवस्थाएं हैं वो समाप्त हो जाएंगी। और मैं ये चाहूंगा कि हमारे युवा भी स्कीम का गहराई से अध्ययन करें और लोगों के बीच में रह करके भी जागरूकता पैदा करें कि मोदी जी ने बड़े विस्तृत और गहन विचार के बाद इस योजना को लाने का निर्णय किया है। घाटी दे कुपवाड़ा ते कुलगाम जिलें च अज्ज होए दे द'ऊं बक्ख-बक्ख टाकरें च सुरक्षा बलें कुल चार आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ। हासल जानकारी मुजब, पैह्ला टाकरा कुपवाड़ा जिले च उसलै शुरू होआ, जिसलै सुरक्षा बलें लोलाब इलाके च आतंकवादियें दी मौजूदगी बारै सूह् थ्होने मगरा उत्थै अभियान रम्भ कीता। इलाके दी तलाशी दरान उत्थै छप्पे दे आतंकवादियें सुरक्षा बलें पर गोलीबारी कीती, जेह्दा बनकदा परता दित्ता गेआ ते टाकरे दरान सुरक्षा बलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया। दूआ टाकरा दक्खनी कश्मीर दे कुलगाम जिले दे दमहाल हांजीपुरा इलाके च होआ, जित्थै सुरक्षा बलें द'ऊं आतंकवादियें गी ढेर करी दित्ता। कश्मीर रेंज दे आईजीपी हुंदे मुजब, दमहाल हांजीपुरा च सुरक्षा बलें दा अभियान अजें जारी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अज्ज जिसलै गैर संचारी ते जीन शैली कन्नै सरबंधत बमारियां बधै करदियां न ते इनें हालात च मौजूदा समें दरान टकोह्दा करियै नौजवानें गितै योग दी म्हत्ता होर बी बधी गेई ऐ। प्रधानमंत्री होरें लोकें अग्गे अपील कीती ऐ जे ओह् बेहतर सेह्त ते निरोग रौह्ने आस्तै योग करन। श्री मोदी होर 21 जून गी मैसूर दे पैलेस मैदान च लग्गने आह्ले योग दिवस समारोह दी अगुवाई करङन। 21 जून गी योग दी म्हत्ता गी उजागर करदे होई हर ब'रे अंतर्राश्ट्री सतह पर योग दिवस मनाया जंदा ऐ। इस ब'रे समूलची दुनिया च मनाए जा करदे अठमें अंतर्राश्ट्री योग दिवस दा सिरलेख ऐ मनुक्खता लेई योग। उस ध्याड़े यानी 21 जून गी केंद्र सरकार दे 75 मंत्री देसै दिएं 75 ऐतिहासिक ते सांस्कृतिक थाह्रें पर योग करङन। इस म्हीने आह्ले अपने अवाम की आवाज़ कार्यक्रम च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें लोकें गी आखेआ ऐ जे ओह् अपनी भलाई आस्तै योग करन ते अंदरूनी चेतना ते बाह्रली दुनिया बश्कार सरबंध आह्ली भावना गी गैह्रा करने दी अपील बी उ'नें कीती ऐ। 21 जून गी मनुक्खता लेई योग विशे पर मनाए जाने आह्ले अंतर्राश्ट्री योग दिवस गितै सरकार योग कन्नै सरबंधत गतिविधियें च लोकें दी बद्ध शा बद्ध हिस्सेदारी गितै बक्ख-बक्ख कार्यक्रमें दा सरिस्ता करा करदी ऐ। श्री सिन्हा होरें आखेआ जे योग इक साइंसी पद्धति ऐ जेह्ड़ी जिस्मानी ते दमाकी शक्ति च ना छड़ा सुधार आह्नदी ऐ, सगुआं तनाऽ ते परेशानियें गी बी घट्ट करने च मददगार साबत होंदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै पंकज कोहली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली च प्रगति मैदान एकीकृत ट्रांजिट कारीडोर परियोजना दी मुक्ख सुरंग ते पंज अंडरपास राष्ट्र गी समर्पित कीते। इस मौके पर उ'नें आखेआ जे इस परियोजना गी कोविड ते होर केई दूई समस्याएं थमां लंघना पेआ ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे देशै च ऐसे लोकें दी कमी नेईं ऐ जेह्ड़े इस चाल्ली दियें परियोजनाएं दी प्रक्रिया गी बाधित करने आस्तै न्यायपालिका दा दरवाजा खटखटाने न, पर सरकार ने इसी पूरा कीता। श्री मोदी होरें गलाया जे प्रगति मैदान च ज्यादा प्रगति नेईं होई ऐ। उ'नें गलाया जे इसी द्हाकें पैह्ले भारतीय परंपरा गी प्रदर्शित करने आस्तै बनाया गेआ हा। श्री मोदी होरें गलाया जे पैह्ले विकास दी योजना छड़ी कागजें पर बनदी ही, सरकारां अखबारें दी सुर्खियें च औने आस्तै घोशणा करदियां हियां ते फ्ही उ'नेंगी भुल्ली जंदियां हियां, पर पिछले 8 ब'रें च केंद्र ने दिल्ली एनसीआर दी समस्याएं दे हल आस्तै नेकां उपाऽ कीते न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे केंद्र सरकार अत्याधुनिक सुविधाएं दे निर्माण आस्तै अनथक जतन करा करदी ऐ। उ'नें दस्सेआ जे इस दौरान दिल्ली एनसीआर च मेट्रो रेल मार्ग गी 193 किलोमीटर सोआं बधाइयै 400 किलोमीटर कीता गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 26 जून गी आकाशवाणी थमां प्रसारित होने आह्ले कार्यक्रम मन की बात च देश-विदेश दे लोकें कन्नै अपने बचार सांझे करङन। हर म्हीने प्रसारित होने आह्ले इस कार्यक्रम दी एह् 90मीं कड़ी होग। श्री मोदी होरें इक ट्वीट च इस गल्ला गी लेइयै खुशी प्रगट कीती ऐ जे उ'नेंगी इस म्हीने दे कार्यक्रम गितै केई चाल्ली दी जानकारी थ्होई ऐ। उ'नें लोकें अग्गें अपील कीती ऐ जे ओह् अपने विचार माई गोव जां फ्ही नमो ऐप पर दिंदे रौह्न। लोक उ'नें विशें ते मुद्दें पर अपने सुझाऽ देई सकदे न जिंदे बारे च ओह् मन की बात दे अगले कार्यक्रम च प्रधानमंत्री हुंदे थमां किश सुनना चांह्दे न। लोक टोल फ्री नंबर 1800117800 गी डायल करियै बी अपने सनेह हिंदी जां अंग्रेजी भाशा च रिकार्ड करोआई सकदे न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे चीन पासेआ यथास्थिति गी तब्दील करने जां असल कब्जा रेखा गी बदलने दी कुसै बी इकतरफा कोश्ट दी भारत खु'ल्ल नेईं देग। उ'नें जोर देइयै आखेआ जे सेना पासेआ कीती गेदी इक विशाल कोश्ट राहें पूर्वी लद्दाख च कब्जा रेखा पर चीनियें दा मकाबला कीता गेआ हा। पूर्वी लद्दाख च सीमा विवाद बारै गल्ल करदे होई जयशंकर होरें आखेआ जे चीन ने 1993 ते 1996 दे समझौतें दी लुआंघना करदे होई कब्जा रेखा उप्पर बड्डे पैमाने पर जवानें दी तैनाती नेईं कीती। श्री जयशंकर होरें एह् गल्ल राश्ट्री समाचार चैनल दे इक कार्यक्रम च आखी। उ'नें इब्बी आखेआ जे चीन कन्नै बातचीत खत्म नेईं होई दी ऐ। श्री जयशंकर होरें गलाया जे सरबंध आपसी मान सम्मान पर आधारत होने लोड़चदे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें काबुल च करते परवान गुरुद्वारे च कायराना आतंकी हमले पर दुख प्रगट कीता ऐ। श्री मोदी होरें इक ट्वीट च इस दर्दनाक हमले दी निंदेआ कीती ते श्रद्धालुएं दी सुरक्षा ते उंदी बेहतर सेह्त दी कामना कीती। तोआईं भारत ने अफगानिस्तान च 100 सिख ते हिंदुएं गी पैह्ल दी बिनाह पर ई-वीज़ा जारी करने दा फैसला लैता ऐ। गृह मंत्रालय दे सूत्रें मुजब इस सरबंधै च फैसला कल चिरें रातीं लैता गेआ हा। तोआईं इस्लामिक स्टेट खुरसान प्रोविंस ने हमले दी जिम्मेदारी लैती ऐ। इस गुट ने इक बयान जारी करियै इस गल्ला दा खुलासा कीता जे कोई 3 घैंटे तोड़ी चले दे इस हमले गी अबू मोहम्मद अल तजीकी ने अंजाम दित्ता, जेह्दे च सब मशीन गनें ते हत्थगोलें दे अलावा चार आईईडीएं ते कार बंब दा बी इस्तेमाल कीता गेआ। अफगानिस्तान च काबुल दे कारते परवान इलाके च गुरुद्वारे पर हमला करने आह्ले हमलावरें गी मारी मकाया गेआ ऐ। अफगान गृह मंत्रालय दे प्रवक्ता अब्दुल नफी ताकोर होरें इस गल्ला दी तस्दीक कीती ऐ। कल बडलै गुरुद्वारे च होए दे केई धमाकें च इक सिख सनें द'ऊं लोकें दी मौत ते सत्त होर दुए जख्मी होई गे हे। अफगान दे सौह्गे सुरक्षाकर्मियें विस्फोटकें कन्नै भरोची दी इक गड्डी गी गुरुद्वारे पुज्जने शा रोकियै इक बड्डे हादसे गी टाली दित्ता। संयुक्त राष्ट्र मिशन ने आतंकवादी हमले दी सख्त निंदेआ कीती ऐ। कठुआ च ट्रैफिक पुलस ने अज्ज बिजन मती सुरक्षा आह्ली रजिस्ट्रेशन प्लेट आह्लियें गड्डियें खलाफ इक टकोह्दा अभियान चलाया। पुलस ने लखनपुर थाह्र नाका लाइयै इस कार्रवाई गी अंजाम दित्ता। इस टकोह्दे अभियान दौरान द'ऊं टैरी गड्डियां, कारां ते बड्डी गड्डियें सनें तकरीबन 150 शा बद्ध गड्डियें गी अग्गें दी कार्रवाई गितै जब्त कीता गेआ। इस सरबंधै च होर जानकारी देआ'रदे न डीएसपी जावेद चौधरी। लोगों को अवेयर किया जा रहा है फाइन करके, या जो मैक्सिमम टाइम पे जो लोगों को पहले चालान हो चुके हैं, उनको कोई इफेक्ट नहीं हुआ या उन्होंने नहीं उस चीज़ को पे किया, तो उसको हम सीज भी कर रहे हैं। तो लोगों को मैसेज यही है कि अपनी गाड़ी तभी बाहर निकालो और मिनिमल अमाउंट है, कुछ ज़्यादा अमाउंट भी नहीं है। आरटीओ ऑफिस से कांटेक्ट करें और अपने जो प्लेट है अप्लाई कर दें और हाई सिक्योरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लगाएं। ऐसे निकालेंगे तो गाड़ियाँ सीज होगी, दुश्वारी होगी उनके लिए भी। तो हम भी नहीं चाहते किसी को दुश्वारी हो। जम्मू कश्मीर च आम लोकें दी सुरक्षा ते कनून बवस्था गी बनाए रक्खने दे अलावा केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ दे जवान वंचितें दी मदाद गितै बार-बार अग्गें आए न। इस सरबंधै च सीआरपीएफ दी 187 बटालियन दे डिप्टी कमांडर होरें उधमपुर जिले दी चनैनी तसील दे बसनीक इक बच्चा जेह्ड़ा अक्खीं दी बमारी कन्नै ग्रस्त हा, ओह्दे इलाज मुआलजे गितै ओह्दे माता-पिता गी 31,000 रपें दी मदाद कीती। ध्यानजोग ऐ जे नगुलता दे रौह्ने आह्ले केवल कुमार दा पुत्र संजीत कुमार अक्खियें दी इक दुर्लभ बमारी कन्नै पीड़ित हा। केवल इक मजदूर होने करियै अपने पुत्र दा इलाज करोआने दे काबल नहा। उ'नें मदाद दी अपील कीती ते बटालियन ने संजीत दे इलाज गितै 31,000 रपें दी माली मदाद कीती। इसदे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।